ನಾನು ಸುಪ್ರಿಯಾ ಜೋಶಿ ಫ್ರಮ್ ಎಕ್ಸಲೆಂಟ್ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮೀಡಿಯಂ ಸ್ಕೂಲ್ ವಿಜಯಪುರ್. ನಾನು SSLC ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ 625 ಅಂಕ ಪಡೆದು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಿದ್ದು ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗ್ತಿದೆ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳೋಕೆ. ಕರ್ನಾಟಕ ಬೋರ್ಡಿಗೆ ನಾನು ಒಂದು ಮನವಿ ಮಾಡೋದೇನಂದ್ರೆ, ಈ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ 1-2 ಅಂಕ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಆದರೆ ಇಲ್ಲ, 6-6 ಅಂಕಗಳು ಹೋಗಿ ಅಂದರೆ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ 7ನೇ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಬಂದಳು ಅಂದರೆ ಹೀಗಾಗಬಾರ್ದು. ಮೇರಾ ನಾಮ ಕೇಶವ್ ಕಟ್ಟಿ ಹಾ ಔರ್ ಮೈ ಬಿಜಾಪುರ್ ಕಾ ಹಿ ರಹನೆ ವಾಲಾ ಹೂಂ. ಮೈನೆ ಅಪ್ನೆ ಪ್ರೈಮರಿ ಎಜುಕೇಶನ್ ಕಿಯಾ ಹಾ ಕೇಂದ್ರೀಯ ವಿದ್ಯಾಲಯ ಸೆ ಔರ್ ಮೈ ಅಪ್ನೆ ಸೆಕೆಂಡ್ ಎಜುಕೇಶನ್ ಸೈನಿಕ್ ಸ್ಕೂಲ್ ಬಿಜಾಪುರ್ ಸೆ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಕಿಯಾ. ಮೈನೆ ಅಪ್ನೆ ಡಿಗ್ರಿ BLD ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕಾಲೇಜ್ ಮೇ ಕಿ ಹಾ ಔರ್ ಆಜ್ ಮೈ ಇಂಡಿಯನ್ ನೇವಿ ಕೋ ಜಾಯಿನ್ ಕರ್ ರಹಾ ಹೂಂ ಆಸ್ ಅ ಸಬ್ ಲೆಫ್ಟಿನೆಂಟ್. ಯೇ ತೋ ಮುಜೆ ಆಕ್ಚುಲಿ ಇತ್ನಾ ಗರ್ವ ಮಹಸೂಸ್ ಹೋ ರಹಾ ಹೈ ಕ್ಯೂಂಕಿ ಛೋಟಿ ಉಮರ್ ಮೇ, ಕ್ಯೂಂಕಿ ಮೈ ಭಿ ಫೌಜ್ ಮೇ ಕಾಮ ಕರ್ಕೆ ಆಯಾ ಹೂಂ, 20 ಸಾಲ ಇಂಡಿಯನ್ ಆರ್ಮಿ ಮೇ ಕಾಮ ಕಿಯಾ ಹೂಂ, ಪಿತಾಜಿ ಕೆ ಸಾಮ್ನೆ ರಹತೆ ವೋ ಭಿ ಛೋಟಿ ಉಮರ್ ಮೇ, ಉಸ್ಕಾ ಜಸ್ಟ್ ಅಭಿ 21 ಖತಮ್ ಹುವಾ ಔರ್ ಸಾಮ್ನೆ ಹುವಾ ತೋ ಗರ್ವ ತೋ ಬಹುತ್ ಊಂಚಾ ಹೋತಾ ಹೈ. आप देख रहे हैं बीजापुर समय, मैं आपके साथ खलील कलादगी। शहर बीजापुर के दरगाह रोड पर स्थित चेतना कॉलेज में कल लायंस क्लब ऑफ बीजापुर परिवार की ओर से SSLC PUC डिग्री में सबसे अधिक अंक लेने वाले स्टूडेंट्स और दूसरे क्षेत्रों के लोगों के लिए सम्मान कार्यक्रम का आयोजन किया गया, जिसमें मुख्य अतिथि के तौर पर नागठान मत क्षेत्र के MLA डॉक्टर देवानंद चौहान उपस्थित रहे। इस अवसर पर NTPC के MD रघु भट्ट, क्लब प्रेसिडेंट BM ब्रादर, सेक्रेटरी AS कुलकर्णी, ट्रेजरर राजेश गायकवाड़, डायरेक्टर डॉक्टर अशोक जाधव के अलावा लायंस क्लब ऑफ बीजापुर परिवार के डायरेक्टर्स और स्टूडेंट्स के पेरेंट्स थे मौजूद। मैं डॉक्टर अशोक जाधव, जो लायंस क्लब ऑफ बीजापुर परिवार संस्था का संस्थापक, आज मौजूद बहुत खुशी हो रही है कि हमारा जो क्लब जो है ये पिछले 6 साल से पहले जो था तो हमारे बीजापुर तालुक के जो SSLC PUC टॉपर्स को हम सम्मान करते थे, लेकिन ये साल जो है पहली मर्तबा हम बीजापुर, नॉट ओनली बीजापुर तालुक, हम पूरा बीजापुर डिस्ट्रिक्ट कवर करके जो टॉप 10 बीजापुर में SSLC और PUC के जो स्टूडेंट्स और यूनिवर्सिटी में जो रैंक लिए हैं उनको सम्मान करने का सिलसिला ये साल से चालू किए हैं हम। ये तो हमारा पहले से ही था, लेकिन वो थोड़ा लिमिटेड था, ओनली फॉर तालुक का स्टूडेंट्स। ये बार जो सिटी छोड़ के पूरा बीजापुर डिस्ट्रिक्ट से, और इतना खुशी होती है कि जो शहर के बच्चों से ज़्यादा जो ग्रामीण भाग रूरल प्लेस से जो आए हैं, मोर देन 10 में से 70% लोग जो रूरल प्लेस के बच्चे अचीवमेंट किए हैं, ये खुशी की बात है। और आज जो सम्मान समारंभ था उसमें वो बच्चों से ज़्यादा उनके जो पेरेंट्स थे वो बहुत खुश नज़र आ रहे थे, तो हमारे सब परिवार के सभी सदस्य बहुत खुशी महसूस किए, क्योंकि जो पेरेंट्स की जो खुशी में भी हमारी खुशी नज़र आई। तो ये सिलसिला हमें और नेक्स्ट ईयर इससे भी बढ़िया बेहतर स्टार्ट करेंगे, और इस जो आज के फंक्शन के लिए जो इनॉग्रेटर बन के जो प्राइज डिस्ट्रीब्यूशन और सम्मान करने के लिए हमारे बीच में नागठाण मत क्षेत्र के शासक डॉक्टर देवानंद चौहान जी भी आए थे, और हमारे लायंस क्लब के हैदराबाद के जो NTPCL यहाँ पे सीनियर मैनेजर हैं D रघु भी आए थे, और जो हम इस बार सहयोग लिया था, हर बार हम ये क्या करते हैं जो लायंस क्लब के जो सम्मान समारंभ रहता है तो एक एक कॉलेज चुन लेते हैं, तो पहले दूसरे जो रूपा देवी हुआ था, बंजारा कॉलेज हुआ था, अभी इस बार चेतना जो एजुकेशन ट्रस्ट है उनके कॉलेज में हम ये किए थे, तो उनके डायरेक्टर संगमेश बुरली भी आए थे आज इस समारंभ में, ये सत्कार समारंभ में। और हम इस कार्यक्रम के लिए मैं बहुत आभारी हूँ जो चेतना कॉलेज के जो डायरेक्टर प्रिंसिपल हैं डॉक्टर दयानंद जुगती, उन्होंने भी बहुत ही सहयोग दिया हमारे इस कार्यक्रम को यशस्वी सक्सेस करने के लिए, और हमारे जो लायंस परिवार के सभी सदस्य जो हैं और खासकर फयाज कलादगी, उन्होंने भी मोमेंटो का स्पॉन्सरशिप करके सभी बच्चों को भी एक यादगार सुनहरा मोमेंटो भी उन्होंने दिया है, ये बहुत ही खुशी रहने वाली बात है। और जो आज नॉट ओनली हम ये एग्ज़ाम में सक्सेस होने वाले बच्चों को, इतना ही नहीं जो एग्ज़ाम सक्सेस होने के बाद आपका लाइफ का जो सिलसिला उसको चॉइस करने वाले, आज हमारा लायंस डायरेक्टर के एक बच्चा
फर्स्ट टाइम फर्स्ट अटेम्प्ट में ही SSB जो एग्ज़ाम रहता है वो बहुत ही मुश्किल रहता है, उस एग्ज़ाम में फर्स्ट अटेम्प्ट में ही पास करके वो अब सब लेफ्टिनेंट कमांडर बन गया इंडियन नेवी में, तो ये बहुत ही खुशी की बात है। वैसे बच्चों को हम इनक्रेज करने के लिए और एक भव्य हमारे बीजापुर का जो नाम हर तरफ दुनिया के हर तरफ रोशन करने के लिए हमको हम सभी परिवार के सभी सदस्य उनको इनक्रेज कर रहे हैं, तो वैसा ही रिजल्ट हमको नज़र आ रहा है, ये बहुत ही खुशी की बात है। अगले साल हमें इससे भी बढ़िया योजना यहाँ पर बच्चों को इनक्रेज करने के लिए अभी स्कूल को जाके उनको मोटिवेट करने का और उनको इंस्पायर करने का कार्यक्रम हम योजना आयोजन करने वाले हैं, तो इससे भी ज़्यादा आगे आने वाले दिनों में हमारे बीजापुर जो स्पेशली एजुकेशन लेवल पे बहुत ही पीछे वाला डिस्ट्रिक्ट माना जाता है, जो परफॉर्मेंस एजुकेशन लेवल में बहुत ही पीछे है हमारे बीजापुर, और नेक्स्ट टाइम ये साल से हम कोशिश करेंगे हमारे जो न्यू मैनेजमेंट अभी बॉडी जो बनने वाली है 14 जुलाई को, उसमें हमारे सेक्रेटरी साहब मोहन चौहान जी और प्रेसिडेंट बन रहे हैं प्रोफेसर AS कुलकर्णी और ट्रेजरर सोमशेखर राठौड़, ये जो टीम है वो बहुत ही बढ़िया प्लान बना रही है कि एजुकेशन लेवल आगे हमें आगे बढ़ाया तो वो बहुत ही इजी होगा, उनको कुछ तकलीफ़ नहीं होगी इन फ्यूचर, इसलिए हम बेसिक जो नीड कहाँ पे है, क्या गलत हो रहा है, क्यों हमारे बीजापुर के बच्चे लोग क्यों एजुकेशन फील्ड में नहीं आगे जा रहे, इसके बारे में सोच के जो एजुकेशनिस्ट है शिक्षण तज्ञ उनको बुला के उनके साथ सभी कॉलेज के प्रिंसिपलों को बुला के हम DDPI के साथ DDPU के उनके साथ भी कल बात किए थे हम, तो उन्होंने भी इसके बारे में कुछ करना है बोल के भी बोला है, तो हमारा लायंस क्लब इन फ्यूचर ईयर्स एजुकेशन के लिए बढ़ावा देगी और उसके लिए आयोजन अलग अलग प्रोजेक्ट का आयोजन हम करेंगे। थैंक यू, मैं अशोक यादव डॉक्टर अशोक यादव इस लायंस क्लब ऑफ बीजापुर परिवार का संस्थापक हूँ और अभी डायरेक्टर बना हूँ, थैंक यू वेरी मच। राज्य के रैंक पड़े विजयपुर जिले अति SSLC ಸನ್ಮಾನ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಈಗ ತಾನೇ ಬಳಸಲು ಒಂದು ಅದ್ಭುತ ಮತ್ತು ಬಳಸಲು ಅವಶ್ಯಕತೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಒಂದು ತಾವು ಲೇಡೀಸ್ ಕ್ಲಬ್ ವತಿಯಿಂದ ಏನು ಪ್ರತಿಭಾವಂತ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಒಂದು ದೇಶಕ್ಕೆ ಸನ್ಮಾನ ಅಂದರೆ ಒಂದು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಶಾಲೆಗೆ ಏನು ಕೀರ್ತಿಯಿಂದ ಬಂದಂಥದ್ದು ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೀರಿ, ಇವರು ಅವ್ರಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಹುದ್ದೆಗಳನ್ನು ನಾವು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು ಕೆಲಸ ಮಾಡಿರಿ, ಮತ್ತು ಏನು ಲೈನ್ಸ್ ಕಲಂತವ್ರಿ ಅಂತ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಾನು ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ, ಇದು ಬಹಳ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಯಾಕಂದರೆ ತಡವಾಗಿ ಬಂದಿದ್ದೀರಿ, ತಡವಾಗಿ ಬಂದಿದ್ದಂದ್ರೆ ನೀವು ತಡವಾಗಿ ಬಾ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರಿ, ತಡಮಾಡಿ ಬಾ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಪಟ್ಟಿರ್ತದೆ, ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಮುಗಿಸಿ ಬರಬೇಕಾದ್ರೆ ತಡ ಮಾತು ಇನ್ನೊಂದು 2-3 ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮತ್ತು ನಾವು ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಹೀಗಾಗಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತನಾಡೋದಾದ್ರೆ ಇವತ್ತು ತಾವೇನು ಲೈನ್ಸ್ ಕಲಿತವ್ರಿ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ರಿ, ಇನ್ನೊಂದು ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅದಾಗ ನಾನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಜಾಗ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದರೆ ನಮ್ಮ ಶಾಸಕರ ನಿಧಿಯಿಂದ ಏನು ನಮಗೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಏನು ಲೈನ್ಸ್ ಕ್ಲಬ್ಗೆ ಏನು ಅನುದಾನ ಬೇಕು ಅದನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಕೆಲಸ ಕೂಡ ನಾವು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ಮತ್ತು ಪಾಲಕರಿಗೆ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ದೇವರು ಎಲ್ಲ ಕೊಡಲಿಟ್ಟು ಮತ್ತು ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಕೊರತೆ ಮಾಡಿರ್ತಾನೆ, ಇವತ್ತು ಪ್ರತಿಭಾವಂತ ಮಕ್ಕಳಿದ್ರು ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಪಡಿಬೇಕಾದ್ರೆ ಬಹಳ ಕಷ್ಟಪಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ, ಅಂತ ಸಮಯದಲ್ಲಿ ಈಗೇನಾದರೂ ತೊಂದರೆಯಲ್ಲಿದ್ದರೆ ಮಕ್ಕಳ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಕೊರತೆ ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ನಾವು ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸದ ಸಿದ್ಧರಿದ್ದೇವೆ, ನಿಮ್ಮ ಸಹಾಯ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಯಾವತ್ತೂ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿ ಏನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಲು ಏನು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ, ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೂ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಪ್ರತಿಭಾ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಲ್ಲಿಯೂ ಮತ್ತು ಪಾಲಕರಲ್ಲಿಯೂ ಎಲ್ಲರಿಗೆ ವಿನಂತಿಸಿ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಮಾತು ಸಬ್ಸ್
सबसे पहले सबको मेरा नमस्कार। मेरा नाम केशव कट्टी है और मैं बीजापुर का ही रहने वाला हूँ। मैंने अपने प्राइमरी एजुकेशन किया है केंद्रीय विद्यालय से और मैं अपने सेकेंडरी एजुकेशन सैनिक स्कूल बीजापुर से कंप्लीट किया हूँ। मैंने अपने डिग्री BLD इंजीनियरिंग कॉलेज में की है और आज मैं इंडियन नेवी को ज्वाइन कर रहा हूँ एज अ सब लेफ्टिनेंट और आई विल बी ज्वाइनिंग एजीमला, इंडियन नेवल अकेडमी एजीमला। तो अब बताने के लिए कि मेरा रूटीन और जर्नी कैसे था, मैंने अपने 12th तक अपना सैनिक स्कूल में किया जो कि एक डिफेंस एस्टैब्लिशमेंट है जहाँ पे लोगों को यही बताया जाता है कि किस तरह हम लोग देश की सेवा कर सकते हैं एज जॉइनिंग डिफेंस, एज एन इंडियन आर्मी हो, इंडियन नेवी हो या इंडियन एयरफोर्स हो। तो वहीं से मुझे प्रेरणा मिली, एक प्रेरणा मिली कि मैं कैसे एक देश को एक वन ऑफ द नोबल प्रोफेशन ज्वाइन करके सर्विस कर सकता हूँ। तो जब मैं 12th में था तब मैंने NDA ट्राई किया था, उसके बाद मैं अपना डिग्री करने को BLD इंजीनियरिंग कॉलेज में किया। तो मैंने अपने डिग्री सिविल इंजीनियरिंग स्ट्रीम से किया है। तो उसके बाद मैंने मेरे परसेंटेज की वजह से मुझे डायरेक्ट कॉल लेटर मिला गया जो जाके मैं SSB चला गया जो कि सर्विस सिलेक्शन बोर्ड है। सर्विस सिलेक्शन बोर्ड एक ऐसा इंटरव्यू प्रोसेस है जो 5 दिन का होता है, जहाँ पे पहले दिन होता है आपका रिटन टेस्ट और सेकंड डे होता है साइकोलॉजिकल टेस्ट, थर्ड डे होता है ग्रुप टेस्ट जिसमें आपको एक ग्रुप में कैसे बिहेव करते हो, इंडिविजुअली कैसे बिहेव करते हो, अब से वैसे आपको चेक करते हैं, और चौथे दिन होता है आपका पर्सनल इंटरव्यू जहाँ की आपके करंट अफेयर्स, अपना टेक्निकल नॉलेज सब कुछ पूछा जाता है, और फिफ्थ डे होता है कॉन्फ्रेंस जहाँ की होता है आज तक आपको 4 दिन में कितने लोगों ने एसेस किया, वो सब लोग मिलकर ये डिसाइड करते हैं कि आप ऑफिसर बनने के लायक हो या नहीं। तो मैं अपने SSB मैंने कोयम्बटूर में किया जहाँ पे INS अग्रणी है। तो वहाँ पे आउट ऑफ 94 स्टूडेंट्स थ्रू आउट द कंट्री आई वॉज ओनली वन हु गॉट रिकमेंडेड, तो 94 मेंबर्स में से मैं अकेला था जो रिकमेंड हो गया। उसके बाद होता है मेडिकल टेस्ट जो कि हर एक आदमी को उसके थ्रू गुजरना पड़ता है। तो मेडिकल टेस्ट मेरा 7 दिन चला जो कि था INS संजीवनी कोच्चि में था। तो उन सबके बाद मुझे परसों के दिन जब मेरा इंजीनियरिंग लास्ट डे खत्म हुआ तो उसी दिन दोपहर को मेरा कॉल लेटर मेरे घर पर आ गया। तो इस पूरे थ्रू आउट माई जर्नी मुझे मेरे पेरेंट्स ने बहुत हेल्प किया, मेरे हर एक स्टेप में थ्रू आउट माई ईच एंड एंटायर डिसीजन ऑफ माई लाइफ थ्रू आउट उन्होंने मुझे पूरा हेल्प किया। हर एक मेरे काम जो भी मैं करना चाहता था, जो भी मैं एस्पायरिंग था, तो उनका योगदान के बिना ये अचीवमेंट कुछ नहीं है। फॉलोड बाई ऑल माई फैमिली मेम्बर्स जिन्होंने मुझे हर एक स्टेप पर मोटिवेट किया कि मैं जो चाहे वो करूँ, चाहे वो सही हो तो उन्होंने मुझे इंस्पायर किया, मोटिवेट किया करने के लिए, अगर गलत था तो उन्होंने मुझे करेक्ट किया। स्पेशली माई फादर एंड माई मदर एंड आई ऑल्सो हैव अ ब्रदर जो कि अभी मैकेनिकल इंजीनियर कर रहा है हलियाल इंजीनियरिंग कॉलेज से। तो इसमें इसलिए तो मैं जो आज के बच्चों को क्या बोलना चाहता हूँ कि जो भी करना चाहता है उसे डेडिकेशन से कीजिए, और डेडिकेशन के अलावा यू विल नॉट बी एबल टू अचीव एनीथिंग। एक जब आदमी को एक कमिटमेंट रहता है कि मैं ये कर सकूँ तो वो 100% कर ही लेता है। तो बिफोर आई कंक्लूड आई वुड लाइक टू थैंक एवरीवन, और आज के इस सम्मान जो लॉयंस क्लब ऑफ परिवार बीजापुर ने मुझे दिया है उसके लिए मैं सबका आभारी हूँ, और सारे डिग्निटरीज जो यहाँ पे आए थे, द प्रेसिडेंट, सेक्रेटरी एंड द ट्रेजरर एंड एवरीवन, सबको मैं बहुत बहुत धन्यवाद कहना चाहता हूँ। थैंक यू वेरी मच। जय हिंद। ये तो मुझे एक्चुअली इतना गर्व महसूस हो रहा है क्योंकि छोटी उम्र में, क्योंकि मैं भी फौज में काम करके आया हूँ, 20 साल इंडियन आर्मी में काम किया हूँ, उसके बाद मैं अभी फिलहाल उधर के आने के बाद मैं पंचायत डेवलपमेंट ऑफिसर हूँ जिला पंचायत बीजापुर में। तो आपको पता ही है एक पिताजी के सामने रहते, वो भी छोटी उम्र में, उसे जस्ट अभी 21 खत्म हुआ और सामने हुआ तो गर्व तो बहुत ऊंचा होता है, लेकिन वो फिर भी वो डिफेंस को चूज किया उसके लिए मैं बहुत खुश हूँ, क्योंकि वो IAS IPS भी कर सकता था, मेडिकल कर सकता। उसको बोला था मैंने जब SSLC हुआ था ना तो मेडिकल चूज करो, उसने मना किया, उसी टाइम बोला नहीं मैं भी ट्राई करूँगा, बोला तो मैं उसको मना नहीं किया। जब मैं काम कर गया तो मेरा बच्चा भी एक जाने दो, क्योंकि मैं तो बोलता हूँ कि हर एक घर से एक एक फौज में जाना चाहिए, कम से कम डिसिप्लिन आएगा और देशाभिमान बनेगा, इसलिए मैं उसको मना किया। मेरा तो सौ ऊंचा हुआ है, मैं कंग्रेचुलेशन देता हूँ। थैंक यू। हेलो, ನಾನು ಸುಪ್ರಿಯಾ ಜೋಶಿ ಫ್ರಮ್ ಎಕ್ಸಲೆಂಟ್ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮೀಡಿಯಂ ಸ್ಕೂಲ್ ವಿಜಯಪುರ್. ನಾನು SSLC ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ 625 ಅಂಕ ಪಡೆದು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಿದ್ದು ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗ್ತಿದೆ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳೋಕ್ಕೆ. ನಂತರ ಪ್ರತಿದಿನ ಸ್ಟಡಿ ಮಾಡೋದು ತುಂಬ ಮುಖ್ಯ. ನನ್ನ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಮತ್ತು ನನ್ನ ಟೀಚರ್ಸ್ ಸಪೋರ್ಟ್ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು, ಸ್ಕೂಲ್ನಿಂದ ಒಳ್ಳೆ ಎಫರ್ಟ್ಸ್ ಇತ್ತು, ಮತ್ತು ಹಾರ್ಡ್ ವರ್ಕ್ ತುಂಬ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಒಳ್ಳೆ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಪಡೆಯೋಕ್ಕೆ. ನೀವು ನಿರೀಕ್ಷೆ ಮಾಡಿದ್ರೆ ರ್ಯಾಂಕ್ ಬರಬಹುದು ಅಂತ? ಹಾಂ ಸರ್, ನಿರೀಕ್ಷೆ ಇತ್ತು. ಮೊದಲಿಗೆ ಪರೀಕ್ಷೆ ಫಲಿತಾಂಶ ಬಂದಾಗ 6 ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕಡಿಮೆ ಬಂದಿತ್ತು. ಅವಾಗ ಮತ್ತೆ ಟೀಚರ್ಸ್ ಗೈಡೆನ್ಸ್ನಲ್ಲಿ ಮರುಮೌಲ್ಯಮಾಪನ ಹಾಕಿದಾಗ ಉಳಿದಿದ್ದು 6 ಮಾರ್ಕ್ಸ್ ಬಂದು 625 ಪಡೆದು ತುಂಬ ಖುಷಿ ಆಯಿತು ಸರ್. ಮುಂದೆ ಈಗ IAS ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಇದೆ, ಈಗ ಸೈನ್ಸ್ ಜಾಯಿನ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಪ್ರೊಫೆಸರ್ MR ಜೋಶಿ ಅಂತ, ನನ್ನ ಮಗಳು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ರ್ಯಾಂಕ್ ಬಂದಳು ರೀವ್ಯಾಲ್ಯೂಯೇಷನ್ ಆದ ನಂತರ.
ಬಟ್ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಅವಳು ಬರಬೇಕಾಗಿತ್ತು. ಅವಳಿಗೆ 625 ಅಂಕಗಳನ್ನ ನಿರೀಕ್ಷೆ ಮಾಡಿದ್ಲು. ಅವಳಿಗೆ ಫಲಿತಾಂಶ ಬಂದಾಗ ಗಣಿತದಲ್ಲಿ 3 ಮತ್ತು ಇಂಗ್ಲೀಷ್ನಲ್ಲಿ 3 ಅಂಕ ಕಡಿಮೆ ಬಂತು. ಕಡಿಮೆ ಬಂದಾಗ ಬಹಳ ನಿರಾಶರಾಗಿ ಅಳ್ಳಿಕತ್ಲು ಅವಳು. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೇಳಿದೆ, ಮರುಮೌಲ್ಯಮಾಪನ ಹಾಕೋನು, ನಿನಗೆ ಅಂಕ ಬರ್ತದೆ ಅಂತಂದು. ನನಗೆ ಬಂದರೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ನಾಗ ಒಂದು ಡೌಟ್ ಅದ, ಆದರೆ 624 ಆಗಬೇಕು, 625 ಆಗ್ಯದ, ಅದಕ್ಕೆ ನನಗೆ ಭಾಳ ನಿರಾಶೆ ಆಗ್ಯದಂದು. 625 25 ಬಂತು. ಆದರೆ ನಾವು ಏನಂತಂದ್ರೆ, ನಾನು ಕರ್ನಾಟಕ ಬೋರ್ಡಿಗೆ ನಾನು ಒಂದು ಮನವಿ ಮಾಡೋದೇನಂದ್ರೆ, ಈ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ 1-2 ಅಂಕ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಆದರೆ ಇಲ್ಲ, 6 ಅಂಕಗಳು ಹೋಗಿ ಅಂದರೆ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ 7 ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಬಂದಳು. ಅಂದರೆ ಹೀಗಾಗಬಾರ್ದು. ನಾನು ಒಬ್ಬ ಉಪನ್ಯಾಸಕ, ನಾನು ಕೂಡ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಮೌಲ್ಯಮಾಪನ ಮಾಡ್ತೀವಿ, ನಾವು ಕೂಡ ಆಗಿರ್ತದೆ. ಬಟ್ ಒಂದು ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ನನ್ನ ಮಗಳು ನಿರಂತರ ಎಫರ್ಟಿಗೆ, ಅವಳಿಗೆ ಪರಿಶ್ರಮಕ್ಕೆ ಫಲ ಸಿಕ್ತು. ಶಿಕ್ಷಕರ ಎಕ್ಸಲೆಂಟ್ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ಚೇರ್ಮನ್ರು ಮತ್ತು ಆ ಒಂದು ಶಿವಾನಂದ ಕೇಲೂರವರು ಆಗಿರ್ಬೋದು, ಬಸವರಾಜ್ ಕೌಲ್ಗಿ ಅವರು ಸಾಕಷ್ಟು ನಮಗೆ ಸಹಕಾರ ನೀಡಿದರು. ಅವಳು ಕೂಡ ಒಳ್ಳೆಯ ತನ್ನ ದೇಹ ಆರೋಗ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ಚಿಂತೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಸರಿಯಾಗಿ ಊಟ ಮಾಡ್ತಿಲ್ಲ. ಈಗೂ ನೋಡ್ಬೋದು ಅವಳನ್ನ, ನಾವು ಹಿಂಗದೇವು, ತಂದೆ ತಾಯಿ ಆದವರು, ಮಗಳು ಹಿಂಗಿದ್ದಾಳೆ. ಸೊ ತನ್ನ ಒಂದು ಊಟ ಉಪಚಾರನೂ ನೋಡದೆ ನಿರಂತರವಾಗಿ 7-8 ಗಂಟೆ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡ್ತಿದ್ಲು. ಪರೀಕ್ಷೆ ಬಂದಾಗ ಸ್ವಲ್ಪ ರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಓದಿದ್ಲು. ಅಂದರೆ ಮೊದಲು ಅವಳು ಭಾಳ ಕಾನ್ಫಿಡೆಂಟ್ ಆದಳು. ಪರೀಕ್ಷೆ ಬಂದಾಗ 3-4 ಗಂಟೆ ಅಷ್ಟೇ ಓದಿದ್ಲಕ್ಕೆ, ಮೊದಲು 7-8 ಗಂಟೆ ಓದ್ತಾ ಇದ್ಲು. ಬಟ್ ಯಾಕಪ್ಪ ಹಿಂಗಂತಂದಾಗ ನನಗೆ ಆಮೇಲೆ ಗೊತ್ತಾಯಿತು, ಅವಳು ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಹೆಚ್ಚಿತ್ತು. ಮರುಮೌಲ್ಯಮಾಪನ ಹಾಕಿದಾಗ ಅವಳಿಗೆ 625-25 ಬಂದು ಬಿಜಾಪುರ ಇತಿಹಾಸದಲ್ಲೇ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ರ್ಯಾಂಕ್ ತಂದಲು, ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗೆ ನಮ್ಮ ಪಾಲಕರಿಗೆ ಹೆಮ್ಮೆಯನ್ನು ತಂದು ಕೊಟ್ಲು. ಸೊ ಈ ಹೆಮ್ಮೆ ನಮಗೆಲ್ಲ ಭಾಳ ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ, ಇನ್ನೂ ಅವಳು ಭವಿಷ್ಯ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅವಳಿಗೆ ಹಾರೈಸ್ತೇವೆ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಒನ್ ಆ್ಯಂಡ್ ಆಲ್. ಔರ್ ಖಬರೊಂದಿಗೆ ಜುಡೆ ರಹೇಗಾ ಆಪ್ಕೆ ಅಪ್ನೆ ಚಾನಲ್ ಬಿಜಾಪುರ್ ಸಮಯಕ್ಕೆ ಸಾಥ್.